रे हमार मेहरा अरे माई रे अरे माई रे माई अरे दादा छोट भाई से सुननी तने गोर बेसो कम कर दो बबुआ। राम चारों भाई के जन्म अवतार प्रकट खीर खैला से हो गई। अभी सुनिए हमारा बबुआ से कि बताइए एगो क्वेश्चन समय रे कि रामचंद्र के जन्म खीर खैला से वो खीर ना रहे उहे रहे जाना से जन्म होके के रहे। ओकरा के हबी तुलसीदास जी छिपा दिल बानी। पहले के कवि लोग, पहले के लेखक, पहले के राइटर, पहले के गीतकार संगीतकार ओकरा के पर्दा लगा दिले। बाबा समझ गनी को चीज का नाम ना धरब एस ओकरा के हबी नाम रखल गई कि समाज के लोग ई ना कहे कि तुलसी बाबा काहे ऊ काम को दे। लेकिन ब्यास लोग कहले कि भात खोले से बेटा हो गई। अच्छा भात खोले से कोई बेटा हो जाए ना जी। धान बोल बा गहूं फरे लगी, गहूं बोल जाए तो धान फरे लगी, मकई बोल जाए तो बाजरा फरी, तो फिर भात से बेटा केंगा हुई। अगर भात से बेटा हो जाओ प्रधान जी ताई तरो कमाल भातम खियाओ तनी। ए देखो सीटी मत मार केने बड़ो केने बड़ा हो बबुआ खड़ा हो जा। और सीटी मत मारो बेस से कम करो तनी कम बोले साफ बोले। जब जब ये दुनिया में अत्याचार होला तब तब ईश्वर के अवतार होला। रावण के अत्याचार हो गई तो राम के अवतार हो गई, और कंस के अत्याचार भइल तो कृष्ण के अवतार भइल, और महिषासुर के अत्याचार भइल तो माता जगदम्बा के अवतार हो गई। जाना बेरा दुर्योधन के जब चाल हो गई और दुर्योधन पांचों भाई पांडव के घर से निकाल देले। भगवान कन्हैया जाके कहले कि दुर्योधन सब राजपाट ले लो लेकिन पांचों भाई के 5 गो गांव दे दो कि इहो गुजर बसर कर ले लो। कहले आइल वाले कन्हैया मुखिया बन के इनका के खामा में बांध दो सो कन्हैया कहले कि उहे हो जौन लिखल बा। अब जान जाए कि पांचों पांडव के जुआ में लोग हरा दिहल। पांचों पांडव जब जुआ में हार गए तब शकुनी कलश की भाजे पांचों पांडव अपने के हार गए। दुर्योधन कलश की धर्मराज अब तरल के कुछ बाँचल बा। शकुनी कलश की कर मेहरारू बिया काले धर्मराज के सही अमर मेहरारू बिया। शकुनी कलश के काम करो अपना मेहरारू के जुआ पर रखो और जितना हरल बड़ो उस सारा हरल तर के आपस हो जाए। पांचों पांडव अपना मेहरारू के द्रौपदी के दाव पर लगा दिहलो मेहरारू के हार गइलो। तब दुर्योधन कलश की दुशासन पंचाली के पकड़ के ले आओ सभा में और नीचे करके हमरा जांग पर बैठाओ काहे कि आन्हर के बेटा हमरा के कहले दिया। दुशासन गइल पंचाली के लगे कलश की पंचाली चलो तहार मरल दो तार के हार गइल बा। कहली कि ये देवर जी हमार बात मानो हमार केस खुलल बा। हम ऋतु स्नान कइले बानी स्नान कइली मेहरारू बाहर ना निकले ले सभा में जा पहले जाकर हुआ पूछी बबुआ कि पांचों भाई अपने के हार के हमरा के हारल बड़े कि हमरा के हार ले के बाद अपने के हारल बड़े। गल दुशासन को इसकी भैया द्रौपदी के प्रश्न बा कल की जौन कहे तन सभा में आके कहो घर में रह के का कह दिया। बस द्रौपदी के सभा में ले आके खड़ा कल गई और दुशासन कलश की भैया का करिया तेकर लुगा खोल। द्रौपदी कहली कि दादा भीष्म पांचों पांडव दिखत रे मुड़ी गाड़ देले पांचों पति के दिखली केहू नहीं के बोलत शर्म के मारे। अब जे कर मेहरारू के लोग बीच सभा में साड़ी खोलो तो के ओकर कौन दशा हुई और वह जानते बानी। भीष्म पितामह के तरफ देखली कहली कि दादाजी 4.5 वर्ष के तू हो गइलो इस सभा में का होता तनी तू बोलत काहे ने कह तरह से 3 गो सवाल करे या तो सभा से भाग जा और न तो द्रौपदी का निंगा देखो और न तो है दुशासन के रोको।
भीष्म कहले कि बेटी मजबूर बानी एकर नून खैले बानी खून खराब हो गइल बा हम कुछ कहे लायक नहीं की कहले कि काई कन्हैया तू कहाँ बाड़ो हाय श्याम कन्हैया कहली कि बहन चिंता मत करो राय सुजग में चक्र सुदर्शन में अंगुरी कट गई तू अपन आचर फाल के हमारा अंगुरी बढ़लू आज तरह के सारी के कारखाना भेज दे बहन चिंता मत करो तो जाके अरे नीरबल के पोछी लिहनी लोरा ए हरी कन्हैया तजा के मीरा बल के पोछी लिहनी लोरा ए भैया के तरफ से 51 रुपया पुरस्कार नैना जी के भी मैं हार्दिक अभिनंदन करता हूं। एक कान्हा सभा में पुकारे नारी जाई के बढ़वनी सारी सभा में मुरारी तजा के साड़ी के बढ़ाई दिहनी तरौरा साड़ी के बढ़ाई दिहनी कोरा ए जाके साड़ी के बढ़ाई दिहनी कोरा ए सुदामा मेरी कोई नी न धन को मेरी सुदामा मेरी कोई नी न धन को बीपला सुदामा मेरी कोई नी न धन को मेरी बीपला सुदामा मेरी कोई नी न धन को सारा ब्यास कहेले डॉक्टर साहब कृष्ण सुदामा जी के मदद कैले लेकिन सुदामा जी कृष्ण के मदद कैले
जौन दरिद्र के भेष बनौले रहे, भीख मांगा के बिना खैले दुनिया में रहत रहे, उ दुखवा कन्हैया करे, लेकिन कन्हैया के दुखवा अपना पर झेलत रहे। जब कन्हैया जान गए कि सुदामा भैया बड़ा देरी को कैला, कहले कि का कहिए कृष्ण, हम जौन चाना खातनी तो तू कहले कि बेईमान बड़े, लेकिन चाना तरकेश ना देनी के चाना के श्रापित रहे चाना, उ चाना जे खाई तो दरिद्र हो जाए। सोचनी कि भले हम दरिद्र हो जाए, लेकिन हमार कन्हैया दरिद्र मत बनो। ऐसे आज ले गजन सहतनी तहार लेके हम ढूबतन त जाके अरे मितवा के धोवे लगनी तरौरा, अरे मितवा के धोवे लगनी, अरे गोड़ा ये हरी रौरा, मितवा के धोवे लगनी, गोड़ा ये हरी रौरा, मितवा के धोवे लगनी, गोड़ा ये हरी। धोबे लगनी गोड़ा हरी। अब आई सोहर मंगल पर राम चारों भाई के जब अयोध्या में अवतार भइल, 1 महीना के एगो दिन हो गई। अब सूर्य न डूबत रहे, न चंद्रमा के नंबर मिलता, और चंद्रमा जी 1 महीना ले इंतजार कर ले कि सूर्य हटस त तनी भगवान का हमहु दर्शन कर ली। सारा देवता लोग दर्शन जाके भगवान के करत हवे, और चंद्रमा जी लाइन में खड़ा बड़े। 1 महीना के बाद जब सूर्य हटले तो चंद्रमा आगे गईले। भगवान कहने की चंद्रमा जी बड़ी विलम्ब हो गई, अत का कोई ना सूर्य डूबत रहे ना हमार नंबर निकले था, काहे कि हम तो राते में न निकली ले, तो ना रात होता ना हम आवता नहीं। भगवान राम कहने की जा ये चंद्रमा 1 महीना तू इंतजार कैले बड़ा हमार दर्शन खातिर, तार का आशीर्वाद देता नहीं कि हमार राम राम रही, लेकिन हमरा नाम के संगे तहार नाम जुड़ जाई। ई दुनिया कही के राम हुए, लेकिन रामचंद्र कह जाए चंद्रमा तू संगे रहिबो। कहले चंद्रमा जी जी भगवान हमारा के अपना नाम में जोड़ देनी, लेकिन दिन में तो जन्म लेके दिन के महत्व बढ़ा देनी, लेकिन रात के तो कोनो महत्व ना बढ़ौनी। कहनी जे इहो वरदान ले लो, आज 12 बजे दिन में आइल बानी, एक दिन भादो कौन हरिया रात में हम 12 बजे रात में आए, आ एक बार आइल बानी 12 कला से, तो बराब 16 कला से। जननी की ना जननी लड़का जब होला तिवारी जी तो सबकरा घरे बा, इ त दिनवा हमनी के माइयों के ऊपर आइल बा, ऐसे में खिलवाड़ ना करे के। अब तिवारी जी रुआ तो छोट भाई रुआ से कहीं के का बा, एक को बात रुआ कह देता नहीं जौन समाज में कहे वाला नहीं है। अगल बगल जितना घर में केहू बेटी बहन पतो माई चाची सब सुनता, अब रुपया का टीका को ये हई पैंटवा खोल के फेंक दी। रुपया खाती सब ना होला, ऐसे हर जगह रुपये ना हो। पैसा हम कमाते हैं, पैसा को मैं पैदा करता हूँ, मुझे पैसा पैदा नहीं कर सकता है। अरबों रुपया दिया तो विजेंद्र गिरी मिली है, लेकिन विजेंद्र गिरी 10 रुपया कमा के और बगली भर दिए, लेकिन विजेंद्र गिरी के कमा के लोग बगली ना भरी ना। जाने की ना प्रधान जी जननी तो खाली ओकरे फेर में रहता। मांग फरतिया अटिकुली लगावतिया, हाय हाय बताई बेजाई भी एकरे फेर में ना रहती। वो लेका घाट बुझता नहीं, अंदर इतना बाकी समोसा हते डोसा, अंदर इतने नहीं बा। जब राम चार भाई का जन्म के समय आ गई, नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष विजित हरिप्रीता मध्य दिवस दिशी तनघामा पावन काल लोक विषय रामा। रानी लोग के जब पीरा होखे लागल, जैसे को सोहर हमरा बबुआ से सुननिया, हम काटत नहीं की प्रभुनाथ बाबू, लेकिन समाज में केहू कह दिए से घर के बात बा, ऐसे ट्यूशन जन बा
और घर ही प्रैक्टिस कर जाला तो स्कूल में पढ़ल जाला। हाँ जी। अब रउआ जन्म करा देनी बधाई बजता दुआर पर बाजेला बजनमा आ जब बजनमा बाजे गल तो राजा काहे को तर की धगरिन किया जाता नहीं मेरा लड़का होता अब मेहरारू को देख के हमरा पीरा होता जब लड़का हो गल तो का फेरू हो खेल रहे का बबुआ रानी लोग के जब समय आ गई रानी लोग पीरा से एकदम मातल बा कवि के भाव लागल मास्टर घर में से निकाले अरे सुंदरी तालाटा बिखा अरावेली लाटा बिखा अरावेली ए ललना जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो। मेहरारू के एगो नया जन्म हो जाला। हाँ आ जाना लड़की के लड़का होला न त एके गो लड़का ना होला दू गो जन्म होला। एके गो लड़का ना होला पतो के चाहे बेटी के जब जन्म होला त दू गो जन्म होला। कवन कवन एगो लड़का के जन्म आ दूसरे उ लड़की माई हो गई वाह त लड़का के भी जन्म हो गई त माई के भी परिवर्तन हो गई। वाह ए लाला ना जय हो। ना तो जान जाई डॉक्टर साहब गोपालगंजवा हॉस्पिटलवा तो चिराई घर बा एगो मेहरारू हॉस्पिटल में रहे वो जी एगो बाड़ी मिथिलेश शर्मा डॉक्टर बाड़ी और वह जानत होके आ हमारा चेलवा के देखी तो है हमरा मास्टर साहब ने मनोज बाबू 100 रुपया दिलवानी मिथिलेश शर्मा की हमरा एगो चेला के लड़का हो भई रहे जना का नाम दिलीप गिरी हो तो गई रहनी देखे खातिर एगो चिराई घर तब माल मार के बैठल बा आ कहता ये मामा गोड़ लगन हम ये खुश रहो कहते मामा हमारा लड़का हो गावे के बा हम के हो तो ये काम देखो हम आगे आगे जाता ने पीछे पीछे पियो कड़ो जाता तब पहिल के बेड पर ओकर मौगी रोतिया अरे माई रे अरे बाप रे अब पिया कड़वा कहते बाबा हो रोवतिया अरे माई रे अरे बाप रे कहते बाबा हो जान ली वही से लोग कहला लोग कहे लगी दोकरे दुका होत रहे दुके कर कपार फाटत रहे घर में से सुंदरी तालाटा दिखा अरावेली लाटा दिखा अरावेली ए सैया जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो। ए राजा जी जय हो। ए तने दाबना दो और वो तो कोनो नया बात ना देखले बनी अपना मौगी के हाय ऊपर मेहरा रुकेगा बैठेली सो सब ना जन बोलू बहुत चीज बजे जानकारी है न के उहे ना बैठी थोड़ी ए राजा जी हम धानी दरद से माता ला धारी हो ला देती है समैया पिया के पैती झूल पिया धयू खड़ती बबड़िया धयू खड़ती नुए ललना जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो। ए ललना जय हो। लतमू के पिया के चरती से जरिया फिरुना पैता न है कोई
से 51 रुपया स्नेह हार्दिक स्वागत अभिनंदन बा। जब समय अंतिम आ गई हाँ अब रानी लोग पीड़ा बर्दाश्त करते नहीं खे। आहा अब रानी के पीड़ा होखे लागल, पीड़ा होखे लागल। कहता कि राजा हमार मन दुखेगा होता, तनी हमरा के ना होके तो खटाई खियाई, मिठाई खाए तन तो चीते फरियाए लगता कि हमार मन कर हो, कि हमार मन कर खाए के खटाई पिया भावे ना मिठाई पिया हो। बबुआ के चारों फुआ हमार छोट बहिन 1000 दिल वालों बबनी लोग के शुभकामना बा। हमार मन करे खाए के खटाई पिया भावे ना मिठाई। दाल रहरी पर और को जे रियाज बन रही तो दिन गजन ना हुई। दाल रहरी पर बताओ कई पिया भावे ना मिठाई पिया हो। दाल रहरी पर बताओ कई पिया भावे ना मिठाई पिया हो। आराम से सुत जा, तन देह संभारो, दांत बैठाओ। ए मार से बड़ा फेर में पड़ गई बनी। अरे बाप रे बा, ए प्रधान तनी चाय में घी ले डाल के लिया वो। रोक रे रोक रोक। ए ऑपरेटर, अरे ऑपरेटरवा, अरे आमना रे कहाँ गई चंदलवा हो। ए मंटू, अरे आमना रे मेहरारू हमार पड़ी। अरे दांत बैठावा ये दादा। अरे हम जाती तो तारा लगवा। अरे पराना में छूट जाए रे, अखिया टाटा करे। अरे मंटुआ, अरे चाय ले आओ घी डाल के। अरे बाप रे रोज बटोरा यार करो ना करो। ए भाई है नहीं महाराज हमारे मेहरारू मर जाए। दांत बैठाओ दांत बैठाओ। अरे माई रे अरे माई रे माई अरे दादा अब तनी आराम बन हो। इतन रसगुल्ला दूगो मरसा मंगा दी। जब लड़का को होनिहारी भई आ जब लड़का जन्म लेता रे तो राजा के भवन में भइले 4 गो लाला नमा बड़ा निकल लागे। अरे बड़ा निकल लागे। अरे लारे आंगनवा बड़ा निकल लागे। राजा हो लुटावा तारिया न धन सोनावा बड़ा निकल लागे। राजा हो लुटावा तारे अन धन सोनावा बड़ा निकला। राजा हो लुटावा तारिया न धन सोनावा बड़ा निकल लागे। हरे राजा हो लुटावा तारे अन धन
महल में चहल पहल भइल बा वाह जगह जगह बांगा दुगरा बा वाह यही से बाबू वीरेंद्र सिंह कहले रहनी का अरे दुआर पर अभीरा भइल बाबे अरे भीरा भइल बाबे सुमार रे अरे सखी सहेली अरे सोहर गावे बैठी के आंगना दुआर पर जस बाहर दस भीतर देखनी अरे तरह के उड़ता फुहार रे तो लोही में पहुंचल बड़ा सहू नैना ना नैनो नैना ना नैनो जेकर इंजन पीछे बा अरे सर पे काले काले बार होरी जंगा छाकवा ना चले सोगा ना जो आए हाय मुड़ी पे बांध लो अरे बाह लवांड बाह मुना किनर जिया हो मुना किनर जिला परिषद हो चेयरमैन भाई पता बा कि ना था हाँ जी विधानसभा से लड़ाई लड़ता बबुआ हो आहा मुना किन्नर कहे के बा परमनाथ जी जाना मंच पर मुना किन्नर चढ़ जाला 1 लाख से कम कोनो ब्यास के ना देला अरे सर पे काले काले बाल होरी ई तो बबीता किनर हूँ हौ जौन काम करता रू मत करो मने में जा जिन हो और माना कि खूंटा बजा के झुरा जा कहीं खूंटा अपना जगह पर चल गई ये बताई सीताराम सब दे पर चढ़ जा आ कहीं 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 तो जान ले जे कहीं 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 ऐसा मशीन के हवाई कैले के काम नहीं करे अरे बबुआ के मम्मी बड़े रंग रसिया अरे बबुआ के पापा बड़े दीदार सर पे काले काले आई में अंगना में माता बहिन लोग आवता सोहर क्या बोला माइको कहने के बोला था साउंड ऑपरेटर तारवा निकल गई आज बताई ने बड़ा बोका भाई तारवा निकल गई बा हेलो हेलो करत वाह वाह